ദശകമഞ്ച് ബാല്യവും വിദ്യാഭ്യാസവും കുലഗുരുവായ വസിഷ്ഠ മഹർഷി നാല് കുട്ടികൾക്കും നാമകരണം ചെയ്ത കാര്യം ഈ ദശകത്തിൻ്റെ ആദ്യ പകുതിയിൽ പറഞ്ഞുകൊണ്ട് രണ്ടാമത്തെ പകുതിയിലേക്ക് കടക്കുമ്പോൾ ലക്ഷ്മണൻ ശ്രീരാമനെയും ശത്രുഘ്നൻ ഭരതനെയും പ്രത്യേകം സ്നേഹിച്ച് സേവിച്ചിരുന്നതായി പറയുന്നു പിന്നീട് നാല് കുമാരന്മാരും വേദങ്ങൾ ആയുധവിദ്യകൾ എന്നിവ പഠിച്ചതായി പറയുന്നു मेव मितवांश्चतुष्टयं भृङ्गमे च कथनो मनोः कुले अङ्गमे शरणमेधि सर्वदा सङ्गमेश्वर हरे नमोऽस्तु ते वेदवेद्यमहिमन्नजस्यते

ते राम इत्यकृत नाम भूमिपः प्रीतिरञ्जितजनं पिता तव भ्रातरं भरतमाहनामतः पक्ष्मणाक्षिजितनिद्रमुद्रसो लक्ष्मणं तदनुमागधी नित्यशत्रुदमनं नृपोऽकरोत् वस्तुवित्तमवसिष्ठचोदितविघ्नभूतम् अरिवाञ्छितस्य शत्रुघ्नमेतदनुजं च संज्ञया तात मातृमुखजातसौहृदान् हि हराजमन्दिरे केसुरान च नरावन्दिरे पाणिजानुगतजातनैपुणा स्वानुभावकमनीय पावना स्वानुगावनपराश्चतुष्टये स्वानुगानमुदिताश्चतुष्ट रामभद्र भवतां सहोदरप्रेम यद्यपि समं तथापि स त्वामसेवतविशिष्यलक्ष्मण श्रीमतो भरतमस्य चानुज राजनन्दन समोदमोदनप्राशनं चटुलचेलशीलनं वाचनं लिपित तेस्तथा व्यधा चौळमप्युपनयं च सानुजा हृदि क्ष्मां गतेन भवतोपवेदवत् त्वां कृतास्त्रमकरोत्ततः पिता शार्ङ्गचापधररा